महरस अरा भगतस। इदिन टूड़कादस जय इग्नासियुस खलखो। इसन भी सय इग्नासियुस खलखो मन्ना चाहिए रहचा, लेकिन जय टूड़चका रई, लेकिन कोई बात नहीं। चला गया रसी। बरवे नू कुड़ी नामे गही ओन्टे पद्दा रई। एन्देर नामे रई? कुड़ी। अइय्या जितू नामे गही ओन्टे महरस रहचस। और अइय्या जितू नामे गही ओन्टे रहचस? महरस रहचस। महरस गही ओन्टे 15 बछर गही कुक्कोसिन अम्बर नन्नर ई ख़ेख़ेल नू ने हूँ मला रहचर। और आसी गही ओन्टे इकला कुक्को ख़द्दस रहचस, और आसी गही ने हूँ मल रहचर। नेखय? हाँ, महरस गही ओन्टे इकला कुक्को ख़द्दस रहचस, और आस गही एवंदा बछर मनालिया? 15 बछर मनालिया, और आसी गही ख़ेख़ेल नू ने हूँ मल रहचर। तंग्है आली मुन्धिम केच्चा केरा अदी गही ख़ोख़ा नू ओन्टे तंग्दा तले और ओन्टे सन्नी कुक्कोस मुंजरस। अरे रा, तंग्है आली भी केच्चा केरा और अदी ख़ोख़ा नुम कुछ ओन्टा तंग्दस और ओन्टे सन्नी कुक्कोस हूँ केच्चस केरस, है ना? तंग्दा और ओन्टा सन्नी कुक्कोस हूँ केच्चस केरस। भाई, ओझा मती कराएगा तो कैसे नहीं जाएगा? ठीक मला, ओझा मती एन्दराम रई। तो एरा, लेकिन ई बग्गे काते के साथ नू भी आस गे समझ नू मा बरआ लगी, मा? ओन्टा अंधविश्वास एरा लवा एकासे रई। आगे एरा, मुंजस केरस। एन्ने तरती आस गे एड़पा सूना थया मंजा केरा। अब जैसे बात रई, होरमत जियान मनते काला लगनर, मुंजरते काला लगनर, तो एड़पा सूना मनो दिम मला। आस गे एड़पा सूना मंजा केरा और एड़पन खाली बछरर खाली तान बछरस और ओन्टा तंग्दस जे कि 15 बछर गही मना लगिया होते आस बछरस। आस गही तंग्दस दिम आस गही ओन्टे बिल्ली लेखा रहचस। और जैसी बात रई, अब आस गही तंग्दस दिम बछरस, आस गही बिल्ली लेखा। आसिम एड़पन बिल्ली नंजकस रआ लगियस। और आसिम एड़पन एन्देर नंजकस रआ लगियस? बिल्ली नंजकस रआ लगियस, बढ़िया लग्गा लगिया। जैसी बात रई, एड़पा नू ओन्टा ख़द्दर रअदर होले बढ़िया लगी कि मल लगी? अन्ने। उन्दुल ओन्टे भगतस कुदनुम कुदनुम आ पद्दा नू अंड़सियस। और उन्दुल ओन्टा भगतस आ पद्दा नू कुदते कुदते अंड़सियस। भगतस ओन्टे पिंडा नू उक्कस रहचस। अजकले जितू महरस भगतस गही छम्हे बरअर उक्कियस केरस। और अजकले जो ओन्टा जितू भगतस, ओन्टा हनी मत जितुस आ भगतस गही हेद्दे बरअर की पिंडा नू उक्कियस केरस। भगतस जितुस गही मुहिन मड़क्का अरा मुठन इत्तका एरर मेंजस। अरा भगतस जितुस गही मुहिन अरा मड़क्का एरर हने की मेंजस भगतस। माने आस थोड़ा सा एन्देर मना लगिया, मतलब चेहरा गुट्ठी उदासीन लेखा रआ लगिया, बढ़िया मा एथरा लगिया, सने आसिन मेंजस है मला। फिर एरा मेंजस आगे एरा, निंगा गे एन्देर दुखे रई, जे एन्ने निंग्है मुठन इत्तकी रई। बलदस कि निंगा गे एन्देर दुखे रई, जे निंग्है मुठन एन्ने बई इत्तकी रई, एन्ने उदास एथरा लगदय। महरस अना किर्ताचस, एन्देर बओन उर्बायो, धर्मे गही एन एन्द्रन बगड़ाचकन हुतंग जे, आद हले नू एंग्है ओर्त रोटओ बछरका ख़द्दसिन बच्चिया की ले होच्चा। तो आस बअदस कि बाप रे, एन्देर नने उर्बायो, एन धर्मेस गे एन्द्रा बिगड़ाचकन, जे आद एंग्है ख़द्दसिन बच्चिया दरा एन्देर नंजा ले होच्चा। भगतस बाचस, कुक्कोस गही एवंदा उमर रहचा। तो भगतस मेंजस कि आ कुक्कोस गही एवंदा उमर रहचा। महरस उतारा चिच्चस, उर्बायो, आस गही इन्दम 15 बछर मंजकी रहचा। और आस गही इन्दम एवंदा बछर मंजकी रहचा होते? 15 बछर मंजकी रहचा होते। से आस गही केरका ती गा एन पकत ओन्टे एकला मंजकन केरकन। अब एरा जे आस रहचस मला, आस भी केच्चस केरका रहचस, है ना? जे 15 साल कुक्कोस, हाँ, और अब इस एकदम एन्देर मंजस केरका रहचस, ओन्टे एकला एकदम बछरस केरका रहचस एड़पा नू। आगे एरा, भगतस मेंजस निंग्है आली जे, तो आस मेंजस कि निंग्है आली जे, तो महरस अनियस, अदी गही केचका गा पंचे बछर गूटी मंजा केरा। और अदी गही केचका एन्देर मंजा केरा, अदी गही पंचे बछर गूटी मंजा केरा। Okay sir, go one chair bring, one person. तो और अदी भी मुंजरका के एवंदा बछर मंजा केरकी रहचा, पंचे बछर मंजा केरकी रहचा, है मला? आगे रेसन रहचा। से आस गही केरका ती एन गा फकत ओन्टे एकला मंजकन केरकन। भगतस मेंजस निंग्है आली जे, महरस अनियस अदी गही केचका पंचे बछर गूटी मंजा केरा। उर्बय से एड़पा नू एन रोटओ रअदन। और आस बाचस कि उर्बय एन एड़पा नू एन्देर रअदन, रोटओ रअदन। रोटओ मने ओतखले रअदन, एकले रअदन, है मला? अरा ई ख़द्दस रहचस आस हूँ धर्मे गही नाराज मंजका ती अक्कु मल्लस। और बआ लगी का ओन्टा ख़द्दस रहचस आस भी धर्मे गही नाराज मंजका ती अक्कुन मल्लस। भगतस फिन हूँ मेंजस, एड़पा नू अक्कुन नीन ओतखय रअदय, मतलब अक्कुन फिर भी मेंजस कहे कि ओन्टा तंगदा गुट्ठी तो कहीं मल्ला, एन्ने बेसे डाउट लगल, बआ लगी, एड़पा नू नीन एकले अक्कुन का ओतखय रअदय, हने आस एन्देर बाचस, महरस किर्ताचस, हाय उर्बय एन रोटओ रअदन, इदा तो दुई झना ख़द्दर इदा तो ओन्टे मया अरा ओन्टे बबुस गा मुन्धिम केरर। माने इदी ते एक साल पहिले अबड़र भी जियान मंजर केरर, है मला। ई पछुअस होले नू केरस, और ई पछुअस हले नू केरस। कहने का मतलब जे 15 साल की बच्चर रहचा, ईस अक्कुन कुछ उल्ला मना लगी, ईस जियान मंजस, एन्ने बालस। भगतस तले घोखअर की बाचस, और भगतस तले घोखअर की बाचस। एवंदा उल्ला मंजा, अरा एन्देर रोगे रहचा। ईस मेंजस कि एवंदा उल्ला मना लगी, और एन्देर रोगे रहचा आस गे, निंगदस गे, है मला, ने अक्कुन अक्कुन हले नू केरस आस गे। महरस तिंगियस, केचका अठवारी मंजकी रई, माने अठवारी माने एक सप्ताह दिन खाली मंजकी रई, हमा? केचका अठवारी मंजकी रई, मती देवड़र गही तेंगना गही गा एंगा ओर ना सोर, एन्देर गही हूँ अता पता मल लग्गिया। बअदस कि खाली आठ उल्ला मंजकी रई और देवड़र गही गा एंगा तेंगना ओर ना सोर एन्दरा हूँ पता दिम मल लग्गिया। है मला, एन्दरा हूँ समझ नुम मा बरचा, एन्ने बअदस। पहें ख़द्दस गा खूब, अब अरे, अगेर सुन। पहें ख़द्दस गा खूब एरखरस, माने कहने मतलब ले एरखरस एरा, ओन्टा एरखरस, एरखना वाला भी ओन्टा एन्देर बअनर इदिन? हैजा, हाँ, हैजा। हैजा बीमारी बहुत हेवी बीमारी मनी। एरखना वाला बीमारी मने हैजा बीमारी दिम। ई बीमारी मंजका ते आलर गे ना मंडो ना तुक्की, ना मैदान कनर ले मैदान भी ना तुक्की, अरा एन्ने मनते मनते अबड़र पिल्ला मन्नर कनर, और अबड़र भी खेनर कनर, जियान मन्नर कनर, है मला? मलेरिया बीमारी लाखे लग्गी कि आसान में भी, लेकिन मलेरिया भी निंगा तीन स्टेप गही मनी। कै स्टेप गही? तीन स्टेप। वन स्टेप नॉर्मल, फिर टू स्टेप थोड़ा मीडियम, और थ्री स्टेप मंजा तो निंगन बछवाना नामुश्किल मनी कली, है मा? एकदम नीन खे कले, एन्ने बेसे। तो हैजा भी एन्नेम टाइप हकी। एक सप्ताह, दू सप्ताह गुट्ठी ठीक मा मंजा और नीन चइल केरकय। है मला? तो आइस गे एरा हैजा बीमारी रहचा और ईस खूब दरी देवड़ा मतिर गुसन काला लगियस। एन्दरा मनो? तो अदिन अख़ना रई। आगे एरा। आइस तिंगियस भक्तस के आस गा एकदम खूब दरी एरखरआ लगियस। आगे एरा। भक्तस जोड़चस, अन्ती एन्देर मांदर बीरो नंजकय, और आस बाचस कि अन्ती नीन एन्देर मांदर बीरो नंजकय। मरस रफले किर्ताचस, मरस तुरंत किर्ताचस। जे ओझा मतिर बाचर से नंजकन। बअदस कि जे ओझा मतिर बाचर से नंजकन बअदस। अन्नु आर गा एंगन मइय्याँ गुन्हा ठेकाबानर। और अबड़र गा अन्नु एंग्है मइय्याँ दिम गुन्हा ठेकबानर, है कि मला? और एकासे गुन्हा बअर के ठेकबानर अदिन एरा इसन। भक्तस मेंजस, आर निंग मइय्याँ एन्देर गुन्हा ठेकबानर। भक्तस बाचस कि आर निंग्है मइय्याँ एन्देर गुन्हा ठेकबानर। महरस तिंगियस, आर बअनर का पंडरू बाचकन ख़ने गा चितकबरन चिच्चकय। माने कहने मतलब निमन एन पंडरू खेरन बाचकन ख़ने नीन चितकबरा खेरन ओन्दरकय, है मला? फिर बअदस कि कोहाँ बकरन बाचकन ख़ने सन्निन चिच्चकय। माने कोहाँ बकरन बाचकन ख़ने नीन एन्देर नंजकय? सन्निन चिच्चकय। औंगेम नाद मला मंचा। और औंगेम नाद एन्देर मंचा? मला मंचा। एरा लहुआ एकासे इबड़र बअनर। बेटा तेरे गलती है, और बच जाता तो फिर हम सब कुछ किए हैं कि नहीं? और जिंदा मतलब नहीं बचा तो तेरा ही गलती है। हाँ, आगे रे सब। ख़द्दस गही रोगे बेड़ा नू नीन खर्चा मला नना बिद्दकय। और बाहर करस कि ख़द्दस गही रोगे बेड़ा नू नीन खर्चा नना नू कंजूसी नंजकय, है मला? औंगेम केरस एन्ने बअर की। एन्ने आना आना एंग्है जिया अक्कुन गूटी मती ओर थिर मना मला चिआ लगनर। और अक्कुन बअदस कि एन्ने बआ बआ अक्कुन भी एंगन अक्कुन भी आराम मल रआ चिआ लगनर, है मला? अक्कुन भी परेशान नना के उइकानर। अब एरा, और अब ईस बअदस, अरे ख़द्दस गा केरस गा केरासिम आर उंगियर चहे पोल्लर, आर गही अनका लेखा एन हुरमिन पूरा बाचकन। बअदस कि अब रअदस चहे मल्लस आस गे अनका लेखा इबड़ा एन्देर नंजर हुरमिन पूरा बाचर। पहें आर ख़द्दसिन हूँ बछुआ पोल्लर तले एंग मइय्याँ गुन्हा ठेकबानर का निंग्है कसूर तिम ख़द्दस मला बछरस। अब ख़द्दारिन मल्लर बछुआ और आरिस मइय्याँ गुन्हा ठेकबानर और बअनर कि निंग्है एन्ने नंजका दिम बढ़िया मा नंजका ते दिम निंग्है कसूर ते दिम ख़द्दस केरस। ओती एंग्है जिया ख़द्दस गही खेना अरा ओझर गही खिदहोर कत्था तरती अक्कुन अठवारी मंजा केरा, पहें थिर मला लग्गी। माने बअदस कि अक्कुन केचका आस गही अठवारी मंजा केरा, लेकिन अक्कुन भी एंग्है जिया गे थिर आराम मल लग्गी बअदस। आगे एरा, उन्दुल तनिक जियन बुझबअर छछे नन्दन ख़ने आर और हूँ नन्ना कत्थन जोड़नर चिनर। एन्देर ननोन धर्मे हूँ एंगती बगड़ारा केरा। ईस बअदस कि एन्देर ननोन धर्मे भी एंग्है ती एन्देर मंजा केरा, बगड़ारा केरा। एन गा धर्मे गही एन्देरन हूँ नुकसान मल नंजकन, पहें धर्मे एंगन एन्ने एन्देर नंजा चिच्चा, एन्ने एन्देर गे नंजा। बअदस कि एन गा धर्मेस गे एन्दरा भी इन्ना जता नुकसान मा नंजकन, मगर धर्मेस एंग्है गने इन्ना एन्देर गे एन्ने नंजा चिच्चस, एन्ने बअदस। अब एरा इसन, भगतस गुसन ओन्टे शास्त्र रहचा, ओन्टे शास्त्र रहचा, आस जिया नू एन्दरआ नीम घोखआ घोखआ पुथिन कोल्ला हेलरस। और आस गुसन ओन्टा शास्त्र रहचा, ओन्टा मतलब एन्ने एन्दराम रहचा है मला। हाँ, किताब गुट्ठी पुथी गुट्ठी रहचा, अदिन आस कुल्लिया देखे घोखआ घोखआ अदिन कोल्ला हेलरस, पुथिन घोखआ हेलरस। महरस बाचस, हाय उर्बय, पतरा नू कोल्लर की एरा तो ख़द्दस गही एन्देर रोगी रहचा। आस बालदस कि हाय उर्बय, नीन पतरा नू कोल्लर की एरा तो एंग्है ख़द्दस गही एन्देर रोगी रहचा, केच्चस केरस। अब केच्चस आस तो बरओस मला, लेकिन फिर भी ईस बादस कि एरा तो एन्देर रोगी रहचा। बगदस मेंजस, नीन मेना बेद्दय का ख़द्दस गही एन्देर रोगी रहचा? हाँ, बगदस मेंजस, अच्छा, नीन सच में मेना बेद्दय का आस ख़द्दस गही एन्देर रोगी रहचा? महरस आनियस, हाय उर्बय लगे तेंगा, बादस कि हाँ, एन सच में मेना बेद्दन, नीन तेंगा एंगन, एन्ने। बगदस महरसिन आनियस, चोआ अरा एंग्है ई पुथिन इंजरा दरा आ कोंड़ा गूटी कला। आस बाचस कि ठीक रई, अच्छा, आसिन बाचस, अच्छा ठीक रई, एकठी नीन चोआ, और नीन एन्देर नना ई पुथिन धरार के एन्देर नना, आ कोंड़ा गूटी कला, एन्ने बाचस। महरस अन्नेम नंजस, और महरस अन्नेम नंजस, आस गही पुथिन धरचस, और आ गेच्छा गूटी केरस। भगतस बाचस, लगे, एंग गुसन किर्रा अरा एंग्है पुथिन चिआ। फिर भगतस बाचस, लगे, अब एंग्है गुसन बरा अरा एंग्है पुथिन एन्देर नना चिआ। एन्ने बाचस। महरस फिन हूँ किर्रियस दरा पुथिन किर्ताचस चिच्चस। और महरस फिन बरचस देखे आ पुथिन किर्ताचस चिच्चस। किर्ताचका ख़ोख़ा भगतस आसिन और ओन खेवा कोंड़ा गूटी कालर ओलता तरा जोक बेड़ा गे असन इजआ गे पेसस। और फिर एक बार महरस आस गे पुथिन चिच्चस और थोड़ा गेच्छा काला बाचस और तनी सुना आसिन इजआ गे बाचस, है मला पेसस। महरस फिन हूँ अन्नेम नंजस। अक्कु भगतस बाचस, बरा अरा एंग्है चम्हे लगे ओक्का। अब फिर उसके बाद फिर बाचस कि अच्छा, अब बरा और एंग्है चम्हे एंग्है गुसन बगल नू ओक्का। महरस बरचस दरा ओक्कियस केरस। अक्कु भगतस मेंजस, अब अक्कुन भगतस मेंजस, नीन मानी मानी घोखअर की एंगन तेंगा, का ख़द्दस निंग्है रहचस, का धर्मे गही रहचस। अब बाचस कि ठीक रई, नीन बढ़िया से घोखअर की तेंगा, ख़द्दस निंग्है रहचस, का धर्मेस गही रहचस, है मला? इसन मने, इसन मेन पॉइंट रई। महरस जोक बेड़ा गे गा गुम रहचस, तले आनियस। आस जोक बेड़ा गे गुम रहचस, तले बाचस आस। मतलब घोखचस दरे बाचस, धर्मे गही। फिर आस नेखा बाचस, धर्मे गही। भगतस बाचस, होले गा ख़द्दस निंग्है मल रहचस तब, धर्मे गही रहचस तो निंग्है ख़द्दस कहाँ रहचस? मतलब ख़द्दस मल रहचस, महरस मला रहचस। हने महरस बोला, हाँ, आस तो सच में एंग्है तब मल रहचस। भगतस एंग्है पुथिन निंगा चिच्चकन ख़ने निंग्है जिया नू खुशी रहचा का दुखे? मतलब भगतस मेनालदस महरसिन, एन निंगा गे पुथिन चिच्चकन, तो निंगा गे बाकी दुखे रहचा का अनि खुशी रहचा एन्ने बार की। तो महरस एन्देर हूँ मला लगियस, मतलब महरस ईस थोड़ा कंफ्यूज रअदस, का रे एन्देर बओन, ईस एंगा पुथी चिच्चस बाकी एंगा बढ़िया लगिया कि खराब, मतलब आस एन्देर हूँ मा बआ ओंगियस। भगतस, एंग्है पुथिन निंगती ले होचकन, आ बीरी अरा अक्कुन निंगा गे दुखे रई का मला? तो महरस बआलदस कि मला। अरे जैसी बात रई, नीन एंगा पुथी चिआ फेर निंगन चिचोन, तो एंगा दुख चाहे सुख एन्दराम लग्गो का? मल लग्गो, एकासे मल लग्गो, एक मला। अरे अपना तले लिया, एन निंगा मोबाइल भी चिओन के ओन्दा, अरा कला तो असन असन टावर धरी के मला एरा की बरके, तो नीन काले, हाँ सर, इसन तो बढ़िया 5G tower धरआ लगी। फिर निंगन बरई सर, चले चाहेंगा, तो फिर एन चिचोन, निंगा एकासे लग्गो का? सर का मोबाइल था, उसको हम दे दिए, हमको क्या दिक्कत है, है कि मला? तो ईस हूँ बाचस कि मला, एंगा गे एकासे हूँ दुखे मल लगिया। अब महरस बाचस मला। भगतस मला। फिर बाचस कि अच्छा मला, निंगा दुखे मला लगिया। तो दुखे गा मन्ना चाड़ रई। तो ईस भगतस बआलदस कि निंगा गा दुखे मन्ना चाहिए, है कि मला? एन्देर गे मंजा निंगा दुखे, निंगा दुखे मन्ना चाहिए। आगे एरा, से नीन एन्देर गे दुखे मला मनोन। आस बाचस कि नीन एन्देर गे दुखे मला मनालदय, निंगा दुखे मन्ना चाहिए, एन्ने बात। हने महरस, उर्बय, निंग्है पुथी तली, अदिन नीन तंग्है होचकय, तो एंगा एकासे दुखे मनो। ईस बआलदस कि निंग्है पुथी रहचा, नीन होचकय, तो एंगा एन्देर दुखे मनो, है कि मला? एन्ने बअर कादस। भगतस, कोड़े कत्था। भगतस बाचस कि एकदम बढ़िया, बहुत बढ़िया। अब बाचस, होले, नीनिम बअदय का ख़द्दस धर्मे गही रहचस, अरा ख़द्दसिन धर्मेस दिम ले होचस, तो इन्ना गूटी नीन अक्कुन अठवारी हूँ मंजा, एन्देर गे दुखे मनदय। अब इसी की जवाब इसी तरिम किर्ता के चालदस, है कि मला? अब नीनिम बअदय कि ख़द्दस का धर्मेस गही रहचस, अरा धर्मेस ले होचस, तो भाई नीन एन्देर गे दुखे मना लगदय, है कि मला? अब ईस गे थोड़ा सा दिमाग खुलरा, अरे ये तो सही बात है, है कि नहीं? ईस गे दिमाग एन्देर मंजा खुलरा। अब धर्मेस गही ख़द्दस रहचस, धर्मेस ले होचस, तो एन्देर गे दुखे मन्ना। अब आगे एरा, महरस कोंहरआ हेलरस, अरा आस गही खन्न नू ओन्टे नन्नम बिल्ची बिल्चा केरा, मतलब हने बिल्चा केरा, मतलब आस थोड़ा सा बाचस, अरे, एन तो एन्ने कभी सोचा मा सोचकन, है कि मला? ईस तो एकदम बहुत बढ़िया बात बाचस। धर्मेस गही रहचस, धर्मेस ले होचस, तो एंगा एन्देर दुखी मंजा। अब ईस थोड़ा सा होचस और ईस गे थोड़ा बढ़िया लग्गिया और सोचस, थोड़ा ईस गे हन थोड़ा चमक बरचा, स्माइल बरचा, मुस्कारास, है कि मला? आगे एरा। मुठम जोक किर्रिया केरा, मुठम जोक किर्रिया केरा, कोकोड़ मोकोड़ चेहरा जोक नतगरा केरा। अब थोड़ा सा ईस गे नू स्माइल बरचा, अब थोड़ा सा खुश मंजस, कि अरे भाई, मेरा कुछ है ही नहीं था, सब धर्मे का था, वो आया और फिर वो ले गया, तो हमको का दुख होगा का? और थोड़ा सा स्माइल बरचा ईस गे चेहरा नू। स्माइल माने मुस्कारना वाला, गम करना वाला मला, है कि मला? तो बरचा, महरस बाचस, अन्ते ओझा मतिर एन्नेम बेस एकन बुझबओर होले जुनू। अब ईस ओझा मतिर एंगन बढ़िया से एन्नेम तेंगोर तब मला, तो अबड़ा तो एंगन सरा दोष किर्तानर, है कि मला? बस कि ओझा मतिर एन्नेम किर्तानर तब मला। आर गा एंगा नीम बानर का नीन निंगदसिन मोक्कय, पिटकय। एन्ने बाचस का आर गा एंगन बानर कि नीन निंगदसिन मोक्कय, पिटकय। अब भक्तस, अक्कु निंगा गे जिया नू कोड़े लग्गा लगी। अब भक्तस मेनालदस महरसिन, अक्कु निंगा गे जिया नू कोड़े लग्गा लगी। महरस, हई, अक्कुन गा जिया नेब्बा लग्गिया। बाचस कि हाँ, अक्कुन गा एंग्है जिया थोड़ा नेब्बा लग्गिया, मतलब आसान लग्गिया, सेब्बा लग्गिया, है कि मला? एन्ने बाचस। भक्तस, उन्दुल नीन हूँ खेओय का मला? अब बाचस कि भक्तस मेना हेलरकदस, उन्दुल नीन भी खेए का मला? हने ईस एन्देर बाचस, महरस, खेना गा होरमर गेम रई। एन्देर बालदस, खेना गा होरमर गेम मनो। ने हूँ अती बछरआ पोल्लोर। ईस बालदस कि खेना गा होरमर गेम मनो, ने बास करे बछरआ पोल्लोर। भक्तस, नीन निंग्है खेना खतरी नेकन ने कच, अरे, चाजरकी रई, बेद्दय का आर निंग्है केचका करने चीखोर अरा जिया नू दुखे मनोर। आस बाचस कि ठीक रई, खेना होरमर गे तो नीन का अन्ने आलरिन बेद्दे, जे जब नीन खेए होले अबड़र चीखोर चाहे दुखे मनोर अन्ने आलरिन बेद्दे, एन्ने बार की बालदस भक्तस। हने महरस, एन एन्ने नना गे नेकन हूँ मला बादन। है मला? एन नेकन हूँ एन्ने नना गे मल बादन। काहे कि होरमर ई ख़ेख़ेल नू बरचका रअनर, होरमर खेओर। एन्ने बादस। तो भक्तस, होले गा खुशी ती काला, अरा निंग्है उल्ला उल्लन्ता नलखन नना। हने भक्तस बअदस, तो एकदा नीन काला एकदम खुशी से, और निंग्है उल्ला उल्लन्ता नलखन नना। महरस तले चोचस कि मोंजरा मन्नुम एड़पा चइल केरस। और महरस एकदम आस गे समझ नू बरचा कि अरे भाई, आज मेरा बेटा मर गया, एक दिन हमको भी मरना है, और एक दिन तुम भी मरेगा, और एक दिन जितना दुनिया में सब मरेगा, है कि नहीं? तो फिर ईस बाचस कि तो टेंशन का लेना है, है कि मला? औंगे आस बाचस कि, और बाचस कि नीन अक्कुन एंग्है हन्निन जियन खुल्लके चिके, अब ती निंगन बहुत बढ़िया, अने धइन मोंजरा जोहार नन्ते आस चइल केरस और हँसी खुशी तंग्है नलख नना हेलरस। है कि मला? मस्त इंटरेस्टिंग रहचा कि मला? औंगे बअनर कि कोई भी मर जाता है ना, तो मत कांदो। लेकिन सरा नम्है सिस्टम ऐसा समाज का, कोई मर जाता है ना, तो नहीं कांदता है, तो तुम बुड़बक है। तुमको एको कोटि दया उया आता है कि नहीं? है कि नहीं? बअनर कि बअनर? एबेरा जब एम रजनीश ओसोस गही, रजनीश ओसोस बआ लगियस मला, आस गही, दुनिया में आए हैं, ना कुछ लेके आए हैं, ना कुछ लेके जाएंगे। जिस दिन हम मर जाएंगे ना, और जिस दिन हमको जलाने लेके जाने लगेगा ना, तो मेरा हाथ को दोनों ऐसे बाहर निकाल देना। सबका हाथ को ऐसे सरिया के ना लगता है, लेकिन मेरा हाथ को दोनों ऐसे बाहर निकाल देना और हमको जलाने लगना। मतलब हम जिस दिन जलने जा रहे होंगे ना, तो दुनिया देखना चाहिए कि ना हम कुछ लेके आए थे और ना कुछ लेके जा रहे हैं, खाली हाथ आए थे, खाली हाथ जा रहे हैं। ठीक बोला? मतलब कुछ टेंशन नहीं। अरे एन्ने बआ बआ नम्है बहुत सारा फिलोसोफर रअनर, जबड़र तिंगका रअनर। लेकिन पता मला, ई ख़ेख़ेल नू बरचका होरमा आलर गही एन्देर गे होड़ रई एकदम, खूब सारा कंपटीशन नू लग्गकर रअनर, पैसा है तो सब है एकदम बअनर, रई गो बअनर, तो पैसा है तो सब है का? कोई तक माँ के लाल है, जो टाइम बीत गया, उसको खरीद सके पैसा से? ऐसा है का? है का? तो फिर पैसा सब कुछ कहाँ है? जो है उसमें तुम खुशी खुशी जियो ना, रई कि मल रई? तो इसीलिए बअनर, पैसा सब कुछ नहीं है, लेकिन आदमी को पता नहीं क्या से अथी में एकदम भेज रखा है कि पैसे सब कुछ है बोलता है, लेकिन कुछ नहीं। खुश रहने के लिए 500 और 100 और 200 भी बहुत काफ़ी है, और नाराज़ रहने के लिए आज मुकेश अंबानी तो 1 करोड़, कितना करोड़ एक दिन में कमा रहा है, लेकिन वो खुश है का? देखो ना, ना उसके लिए सोने के लिए चैन है, ना का है, है कि नहीं? हम लोग यहाँ पर सोते हैं ना, बिंदास सोते हैं, 8 बजे सुत के उठेंगे तो भी कोई टेंशन नहीं, है कि नहीं? उसको जाके देखो, उठ जाता है कि नहीं? तो अबड़र गने एन्ने मने औंगे एन का बार एन महसूस नंजका रअदन कि सर एंग्है एड़पा ता हंदरना वाला पिटरी दिम केतना मस्त रहचा। जे आराम से 7-8 बजे मंडे ओना, मतलब रात खेमा, और जे बेडरा और पैरे एकदम 7-8 बजे चुआ, कोई टेंशन नहीं, एकदम बिंदास। लेकिन अक्कुन इसन बरचकन और पलंग चौकी खटिया मंजा केरा। है कि नहीं? ऐसे कूलर बंगला रहने का क्या फायदा है? इससे बढ़िया तो हम घर में सोते थे, रई कि बआ रई? तो एन्ने आजकल रियल लाइफ नू मना लगी, मना लगी, मना लगी। जे कि इदिन नेका गे ख़न्ने नू आलर करे एथरअम मा एथरी। है कि मला? हाँ। अब चले, क्वेश्चन नाम एरा लेवा गुचा। क्वेश्चन एरदत, हेबरना सवाल, नम्है एकासे रई अदिन एरा। जितुस ने रहचस, आस गही ख़द्दर एंड़ गोटंग रहचर। तो इसन बाचकी रई कि जितुस ने रहचस, आस गही ख़द्दर एंड़ गोटंग रहचर। तो जितुस ने रहचस? हाँ, तो जितुस ओन्टा महरस रहचस और आस गही मूंद गोटंग ख़द्दर रहचर। है कि मला? मूंद गोटंग, माने तीन गो रहचर, है मला? एरा, महरस गही लूरन टूड़नुम तेंगा का आस नेखय कत्थन पैतआ लगियस। तो आस नेखय कत्थन पैतआ लगियस? हाँ, आस ओझा मती और देवड़र गही कत्थन पैतआ लगियस। एरा, भक्तस गने संगे, मतलब भक्तस गने संगे महरस गही एकासे ख़क्खरना मनी, अरा भक्तस महरसिन एन्द्रन मेंजस। और भक्तस महरसिन एन्द्रन, एकासे ख़क्खरना मनी और भक्तस महरस गने एन्द्रन मेंजस। तो एन्ने एरा, भक्तस ओन्टा हनी कंडो नू, मतलब हनी पिंडा नू उक्का रअदस, ना खपरा एड़पा नू पिंडा कमचका तुला, अइय्या उक्का रअदस, बस महरस भी कालर के आ पिंडा नू ओक्कदस, ख़ने भक्तस मेंदस, का निंगा गे एन्देर दुखे रई। ख़ने ई महरस हुरमी दुखेन तेंगदस भक्तसिन, है कि मला? और फिर उसके बाद भक्तस महरसिन एन्द्रन मेंजस, ख़ने मेंजस कि निंग्है एन्देर दुखे रई, निंग्है मुठन एन्देर गे ने इत्तका एथरी, है कि मला? एन्ने मेंजस। आगे एरा इसन, ई टीप ता गुद्दा कत्थन जुक्की नू टूड़र तेंगा। अब कहने का मतलब रई, ई टीपन नीम पूरा अपने से जुक्की नू टूड़र की तेंगा, है मला? एन्द्रा सिखिरकर, है मा? तो एन्द्रा सिखिरकर नीम अदिन जुक्की नू टूड़र की, मतलब 10 लाइन, 15 लाइन नू, है कि मला? माने कहने का मतलब रई, ई टीपन पूरा अपने से एक बार टूड़ना रई, है मा? अदिन टूड़के नीम ई टीपन, अरा नीम एन्द्रा सिखिरकर अदिन भी, है मला? आगे एरा, भक्तस गही पुथिन एरर महरस गही जिया नू एन्देर घोख बरचा। भक्तस गही पुथिन एरर की महरस गही जिया नू एन्देर घोख बरचा। हाँ, तो एरा, भक्तस गही पुथिन एरर की महरस गही जिया नू एन्देर घोख बरचा, तो महरस गही जिया नू घोख बरचा, का भक्तस गही पुथी रहचा, भक्तस ले होचस, एंगा एन्द्रा हूँ दिक्कत मल्ला। एन्ने बरचा कि मा बरचा? अन्नेम धर्मेस गही ख़द्दस रहचस, धर्मेस ले होचस, एंगा कोई हूँ दिक्कत मल्ला, एन्ने घोख बरचा। आगे एरा, भक्तस महरस गही दुखेन एकासे खेदचस बुझबानुम टूड़ा। अब एरा, भक्तस महरस गही दुखेन एकासे खेदचस बुझबानुम टूड़ा। तो ई स्टोरी नुम थोड़ा सा टूड़ना चिन्ना रई इसन, है मा? अदे आगे एरा, ई टीप नू मूली कत्था एन्द्रा रई। तो ई टीप नू मूली कत्थन एन्द्रा तेंगना गे चिहुट नंजका रई। तो ओझा मती देवड़ा मइय्याँ विश्वास मल्ला नन्ना। इदिन मेन पॉइंट तेंगना गे चिहुट नंजका रई। आगे एरा, देवड़र महरसिन एकासे ठकचर। तो देवड़र महरसिन एकासे ठकचर। तो अबड़र बाचर का एन्द्रा मोखारो खेरन ओन्द्रा गे, ख़ने पंडरू खेरन ओन्द्रस, खेरन ओन्द्रस, चितकबरा, और आस बाचस कि कोहाँ एन्द्रन ओन्द्रा गे, बकरा ओन्द्रा गे बाचस, ख़ने सन्निन ओन्द्रा, और एन्ने बार के आसिन ठकचर, है कि मला? और मोखर, है कि मला? और इसन मुंजरा केरा। अब निमा गे एन्द्रा डाउट रई? है मुंजरा केरा मला? तोरा एक दो बार एन्ने पढ़ना रई होले, फिर उसके बाद एकदम बहुत मस्त। अब एन्ने में जैसा just same to same related छैना भैना रई। देख मल रई? छैना भैना भी जस्ट एन्ने रई। तो नेला स्टोरीन पढ़ो, बहुत मस्त मस्त स्टोरी रई निम्हैन भी, है मा? इया मतलब ज्यादा टाइम पास वाला स्टोरी मल्ला, मतलब सीखना वाला, मोटिवेशन मन्ना वाला स्टोरी रई, है मा? तो इदिन नाम एकदम पढ़ते रओत और निमा गे एन्ने बढ़िया पढ़ना रई, है मा? तो ठीक रई, इन्ना तक क्लास नम्है इन्दम रओ, है कि मला? चले, ओन्दा। चले, welcome all of you and let's go now.